अगर आप चाहते हैं मुस्कान म्यूजिक का गाना सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला बाबा महेंद्रनाथ की जलधारे हमें न करले बिया में हरे राई देव घर में राजा पटसोनी जलधारे हमें न करले बिया में हरे राई देव घर में हे भोले दानिया बरौवे कुछ करी हमारा पयाल बटे आफत के घरी आफत के घरी आफत के घरी हे भोले दानिया बरौवे कुछ करी हमारा पयाल बटे आफत के घरी अब हम का बताइब जाके घर में एहो घर में हा घर में जल ढारे अली रहुए नगर में बिया में हरी हे राई देव घर में जल ढारे अली रहुए नगर में बिया में हरी हे राई देव घर में डीजे मिट्टू जलधारे अली रहुए नगर राजा पटसोनी बिया में हरी हे राई देव घर में मुस्कान रिकॉर्डिंग स्टूडियो सिसहनिया चौक। पातर चितर बिया पेन्हले गेरुआ रंग के साड़ी जिद क के भूखल बिया सावन के सोमारी सावन के सोमारी पातर चितर बिया पेन्हले गेरुआ रंग के साड़ी जिद क के भूखल बिया सावन के सोमारी लेके कावर आइल बिया हमरा साथ में छूटल हाथ जल धर बेरा जात में धर बेरा जात अब आउत नहीं हमारा नजर में नजर में नजर में जल ढारे अली रहुए नगर में बिया में हरी हे राई देव घर में जल ढारे अली रहुए नगर में बिया में हरी हे राई देव घर में जलधारे अली रहुए नगर में प्रदीप पटेल बिया में हरी हे राई देव घर में राजा पटसोनी जलधारे अली रहुए नगर में बिया में हरी हे राई देव घर में पढ़ल न लिखल बारी नाही होशियार हो भलही के कनिया आइल बारी ससुरार हो बारी ससुरार हे बाबा पढ़ल न लिखल बारी नाही होशियार हो भलही के कनिया आइल बारी ससुरार हो मंजूर उपेंद्र प्रदीप बाटे हमरा सोझे कैसे के जाई इतना भीड़ में खोजे हम तो छूट गइल बाटे हड़बड़ में हड़बड़ में हड़बड़ में जल ढारे अली रहुए नगर में बिया में हरी हे राई